वाह रे भौजी भंसरी वाली वाह करे जबन गीला गीला। अरे भौजी का कहला हिला के जबन पर गिरा देला का तहार बहन तो ई कह तारू करे जबन गीला गीला आगे कहो तो का हाल बा भाई। तो आज हम फिर से बात कैले बानी धनंजय धड़कन एंड मिठू मालसन। तो भाई लोग आज के वीडियो भी बहुत खास बनल बा, ऐसे कह रहे तोहनी के कि वीडियो के जल्दी से के लास्ट तक देखबा तबे मजा आई। तो वीडियो बना के बस एक ही मकसद बा आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो वीडियो देखम जा, देखला के बाद में भूल जम जा। तो बिना कोनो लाना लहसुन के नु आज के बकचोदी स्टार्ट करते हैं। अरे तारा बहनी के जबन छू के प्रणाम करो, वाह बहुत अच्छा मर्द ऐसा मिला। अरे भौजी तुम्हारे मर्द में क्या खराबी है, बहुत अच्छा है कि तुम्हारा जबन दबा दबा के गीला कर देता है, इसमें दिक्कत ही क्या बात है। अपने मर्द के दिया करना उखाड़ के तब ना खुश रहेगा। अरे भौजी भौजी वाह तोहरो जबन गीला गीला हो जाता। अरे भौजी ओ भौजी जबन गीला होते रहा साथ में तोरो जबन गीला होता। ऐसा तोनी के भतार का करता है, पटा के छील देता का कि पटा के छील के झाँप में खून निकाल देता कि कहता लोगन की होखे जबन गीला गीला आगे कहो। वाह रे भैया भंसी वाला वाह तारा के ऐसा मर्द मिलल बा कि तहार जबन गीला गीला करता। ए भैया जी एगो काम न कर आओ ना झाड़ छिल बड़ी हगुआता साल बुढ़ छुछुन इनका मर्द जबन गीला करता पटा के पेल देम झाड़ पर मुझ देबो। का कहतारू कि चुसनी भइल बा। अरे भौजी ऐसा का बात होता कि तहार भतार बहन चोद चुसनी लावा लहसुन बहन चोर समझ में नहीं आते। भाभी तू कहल का चाहत हो, लेकिन तू आगे कहता। बाहर तारा बहनी के गाल पे अचार से मारो, वाह चुसनी बोला मुआला उठवा भइल बा। लेकिन भौजी का नाम ई बा तो भौजी के भतार बानू तो चूसा जा भौजी के जबन तो जबन छोड़ के ओठ भौजी के हो गल बा चूसे खातिर। ए भौजी एगो हमार लगे लमका केरा बा भेज दिए चुसा देबो। देखा भाई लोग कभी ई भौजी कहतिया आ कभी ई भौजी कहतिया और फिर से इहो भौजी कहतिया कि चुसनी बोला मुँह वाला चुसनी लावा की लहसुन थल बा। ए भौजी एगो भौजी कहिए दिलक चलो मनी एक भौजी कह दिलक तो एगो भौजी के मर्द खराब बा, लेकिन तू भौजी कहता रे तो तोरो मर्द खराबे बा। अगर दू गो खराब बा दू तो दोनों खराब बानू तो अपना केना मन के अपना बड़के बाबू के भेज दानी पटक के चाटे खातिर आ पटक के पहले खातिर नहीं के भैल सार बुढ़ छुछुनर भौजी भंसरी वाली चूसे खातिर चुसनी उठवा भइल बा बलम के। बहन चोद मैं तेरे से यही बोलना चाहता हूँ जब तेरा भतार और चूसेगा तो जो दूध है वो क्या करेगी। नहीं तू बोल जब तक तेरा बाल बच्चा नहीं हुआ है तो दूध को क्या करेगी, अपना पिएगी बहन चोद। कि तू बोल रही है कि चूसे खातिर उठवा चुसनी भइल बा बहन चोद अपना दूध पिया कि तेरा भतार मोटा जाएगा ना तब ढोली चढ़वा बुखार ना लगी तेरा भतार के। दे देखा तारा धनंजय धड़कन भैया के कितना राज बा अपना कोरा भौजी के लेके वैसे वैसे कहता। अरे भैया हम तो कहते जब तो इतना ऑफर दिले भौजी नू तो भौजी के पता कहते झाँटवा छील दा कि भौजी के झाँट भैंसे तो निकल जाओ में से साल बुढ़ छुछुना कोरा में धोले पड़ा मुत दो। ए मिठू भैया तोरो परेशानी हमार देखल नहीं के जात हो भाई हो ई भैया नू ऐसे जो कह क्या भौजी के मनावता। अरे भैया झांटी में कभी भौजी तो सामने बा भौजी का लांगा उठाओ और चढ़ जो तलाक ऐसे लगा के मनावता भौजी के। तू भौजी से शादी कर ले बड़ा और तू पटा के भौजी के तू झाँट छीलता कहता नू और झाँट छीलता रह तो कोनो दिक्कत ना हो। भौजी आदमी छील वाली का भौजी नू तहार मेहरारू बिया अगर तो दिक्कत बा तो भौजी के पटा के छील दा भौजी मुत दी। तो बस भाई आज के वीडियो यही पर लगा। वीडियो अच्छा लगे तो लाइक करम शेयर करम कमेंट करम और सब्सक्राइब करम चैनल के। तोनी के एक बात बता दी भाई ये वीडियो खाली तोनी के हंसावे खातिर लखा ना केहू के दिल दिमाग
लाना लहसुन गुर्दा फेफड़ा पर ले खातिर ना रख। बस अगर तुम वीडियो पूरा देख ले बा लोगन तो वीडियो को भूल जा और चैनल सब्सक्राइब कर दो कि ऐसा ऐसा वीडियो देखा के मिले। हम जितना भी तनी के गाली जौन भी बात कहले खाली हंसावे खातिर कहले, ना केहू के दिल दिमाग पे लेवे खातिर, ना केहू के दिल के ठेस पे उगावे खातिर। तो वीडियो देख ले बा लोगन तो भूल जा, पहले लाइक कर दी।